ਬਿੱਤੀ ਰਾਤ ਬੈਟਾਣਾ ਵਿਖੇ ਇੱਕ 20 ਸਾਲ ਦੇ ਨੌਜਵਾਨ ਦਾ ਉਸੇ ਦੇ ਦੋਸਤ ਨੇ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਇਹ ਦੋਵੇਂ ਚੌਂਕੀ ਤੋਂ 100 ਮੀਟਰ ਦੂਰ ਇੱਕ ਦੁਕਾਨ ਦੀ ਛੱਤ ਤੇ ਬੈਠ ਕੇ ਸ਼ਰਾਬ ਪੀ ਰਹੇ ਸਨ ਦੋਨਾਂ ਦਾ ਤਕਰਾਰ ਇੰਨਾ ਵਧਿਆ ਕਿ ਇੱਕ ਦੋਸਤ ਨੇ ਦੂਜੇ ਦੇ ਕੋਈ ਨੁਕਿੱਲੀ ਚੀਜ਼ ਮਾਰ ਦਿੱਤੀ ਅਤੇ ਉਸ ਦਾ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਕਤਲ ਦਾ ਪਤਾ ਉਸ ਸਮੇਂ ਲੱਗਾ ਜਦੋਂ ਉਸ ਦਾ ਜੱਜਾ ਸਵੇਰੇ ਉਸ ਨੂੰ ਲੱਭਣ ਲਈ ਛੱਤ ਤੇ ਚੜ੍ਹਿਆ ਹਾਦਸੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਤਲ ਕਰਨ ਵਾਲਾ फरार हो गया और पुलिस ने उसू कुछ ही देर में गिरफ्तार कर लिया पुलिस ने उसको गिरफ्तार करके अगले की कार्रवाई शुरू कर दी है बल्टाना चौक चो, बल्टाना चौकी के पास में झुकी है जी ऊपर ऊपर तो मेर, मेरा भाई बैठे थे और एक बंदा था भाई का नाम क्या है मेरे ना, भाई का नाम है अमित और बंदे का और उसका नाम है लाखन अच्छा। जी उस बंदे ने 10-11 बजे तक तो ऊपर बैठा रहा उसके साथ साथ रोटी वोटी खाई फिर हम सो गए जी सोने तो के अनुसार उसने जो गर्दन दबा दबा के और हैं भी मारे है लात घूसे भी मारे है वो जान से कते मार दिया जी अच्छा, कितने बंदे थे वो वो एक ही बंदा था जो तो। फिर देखा बात देखा की पता नहीं जी वो पता सर पता वो पता एक ही बंदा की पता पड़ा जी अच्छा। अब यो बंदे ने उसने मार मूर के ऊपर ही डाल दिया सुबह हम उठे छह बजे हम काम पे जा रहे थे काम पे जाने के अनुसार उनके अमित का बहनों ऊपर चढ़ा चढ़ के लिए जाके देखे लोग काम पे चलो काम पे जाने के अनुसार जी उसने उन्होंने देखा ना ये तो खत्म हो गए फिर बंदे बुलाए थे ना ये उनको वो खत्म हो गए लड़ाई झगड़ा हुआ कैसे लड़ाई झगड़ा नहीं हुआ जी ऊपर थे ऐसे बैठे थे पी खा रहे थे उस बंदे ने ऐसे अपने जज मारा मार मूर के वो सुबह रहे फिर रात को ही भग गया मार के नहीं रात ही भाग गया जी क्या नाम है जिसने मारा है लाखन जी जो मारा वो अमित कितने साल का था 22 साल का जी क्या करता था ईंट का काम करता था रहता कहां है ए चौकी के ये सामने पड़ी झुग्गी पड़ी है जी झुग्गियों पर रहता था शादी हुई नहीं शादी नहीं, नहीं हुई जी कितने भाई बहन बहना जो मरा है चार भाई हैं तीन बहन है अब यहीं सारे। हाँ, सारे रहते सारे हां सारे यहीं रहते हैं जी कितने बजे घटना ये ये 12 12 बजे की घटना है जी हां जी खराब जी कौन कौन एक लाखन कमी जी लड़ाई कुछ भी।, भी लड़ाई नहीं हुई जी नहीं। लड़ाई तो नहीं पता उन्हें उन्हें पता फिर जैसे हम सो गए जी उन्हें सोने के अनुसार पता हो गई लड़ाई उन्हें नहीं, नहीं, नहीं आवाज कुछ नहीं आई जी जो ऊपर शोरूम पे बैठे थे हाँ जी हाँ जी सिंगला वाले शोरूम दोनों बैठे थे नहीं थे काम करते थे ईटो का काम ईटो का काम करते थे ईटो नहीं यहीं पे करते हैं जी ट्राला उतारते, तो तो उतारते हैं उतारते तो उतारते हैं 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 करते वो था, वो भी वो उतारता था जी। वो कितनी उसकी भी बीस बाईस साल की है शादी हो गया सास भी है घर वाली भी है लड़का है उसका एक वो फरार हाँ फरार है जी वो चले गया है जी ਸਰਦਿਕ ਬਲਟਾਣਾ ਇਰੀਏ ਚ ਕੋ ਮਰਡਰ ਹੋਣ ਦੀ ਖਬਰ ਮਿਲੀ ਜੀ ਇਹ 30 ਮੀਟਰ ਦੇ ਨੇ ਇਹ ਦੋ ਲੜਕੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਯੂਪੀ ਨੂੰ ਬਲੋਂਗ ਕਰਦੇ ਆ ਇੱਕ ਅਮਿਤ ਸੀਗਾ ਇੱਕ ਲਖਨਸੀ ਆ ਦੋਵੇਂ ਅਮਿਤ ਦੀ 20 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਆ ਤੇ ਲਖਨ ਦੀ 31 ਸਾਲ ਦਾ ਜੀ ਇਹ ਦੋਨੋਂ ਉੱਥੇ ਨਾ ਕੋਈ ਬਿਲਡਿੰਗ ਬੰਦੀ ਆ ਜਿਹੜੀ ਲਵਾਰਸ ਬਿਲਡਿੰਗ ਪਈ ਉਹ ਚਤ ਤੇ ਬੈਠੇ ਦੋਨੋਂ ਡਰਿੰਕ ਕਰਦੇ ਸੀ ਡਰਿੰਕ ਦੌਰਾਨ ਉਹ ਆਪਾਂ شويه ਜਿਤਵੈਸ ਹੋ ਗਈ ਜਿਤਵੈਸ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਲਖਣਾ ਨੇ ਮਿੱਤ ਦੇ ਕੁਸ਼ ਮਾਰਿਆ ਜੀ ਉਹਨੂੰ ਪੂਰੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਮੌਕੇ ਤੇ ਉੱਥੇ ਫਰਾਰ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਮਿੱਤਰ ਦੀ ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਆਦਾ ਸੀ? ਮੇਰੀ 20 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਆਦਾ 20 ਸਾਲ ਕਿੱਥੋਂ ਫਰਾਰ ਕਿੱਥੋਂ ਹੋ ਗਿਆ? ਇਹ ਸਾਰਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਗਾਜ਼ੀਪੁਰ ਉਪਰੋਕ ਤੋਂ ਭੜਿਆ ਇਹਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੰਮ ਆ ਉੱਥੇ ਇਹ ਨਾ ਜਿਸ ਸੁਸਾਇਟੀ 'ਚ ਜੌਬ ਕਰਦਾ ਸੀਗਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀਗਾ ਉੱਥੇ ਲੁਕਿਆ ਗਿਆ ਸੀ ਤੇ ਇਹ ਕਿੱਥੇ ਰਹਿਣਾ ਹੱਸਦਾ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਪਿੰਡ ਹੈਬਤਪੁਰ ਯੂਪੀ ਦਾ ਰਹਿਣਾ ਨਾ ਅਮ੍ਰਿਤਕ ਵੀ ਉੱਥੋਂ ਦਾ ਸੀ ਇਹ ਅਮ੍ਰਿਤਕ ਆਪਣਾ ਉੱਥੋਂ ਦਾ ਸੀ ਕਮਰੌਂਦਾਬਾਦ ਪੂਰੇ ਪੀ ਦਾ ਹੈ ਦੋਨੋਂ ਯੂਪੀ ਦੇ ਸੀ ਹਾਂ ਦੋਨੋਂ ਯੂਪੀ ਦੇ ਮਜੂਦਾ ਦੋਨੇ ਝੁੱਗੀਆਂ ਚ ਨਾਲ-ਨਾਲ ਝੁੱਗੀਆਂ ਉੱਥੇ ਰਹਿੰਦੇ ਸੀ ਤੇ ਕੰਮ ਕਿਆ ਕਰਦੇ ਸੀ ਕੰਮ ਇਹ ਲੇਬਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ ਇਹ ਤੋਂ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੀਣ ਦੇ ਦੌਰਾਨ ਹੋਈ ਲੜਾਈ ਦਾ ਮੀ ਕੇ ਲੜਾਈ ਝਗੜਾ ਹੋਣ ਕਰਕੇ ਹੋਇਆ ਸੀ